करेवाळ छे तेर आदिमाया शक्ती। पार करू सेवादास भाया। वा रे वा। कोनी काई मामा? हाव। जना सेवा भाया हाक मार मेलोच। हाव। आणि वोज नामेन तम हम बी हाक मार रेचा। हाक मार रेचा। भजन आजेरो कोनी। हाव। जना सेवा भाया गवा चरातो चरातो। हाव। 300 वर्षे एटे भजन बोलगो तो। बोलगो तो। उज भजन तम हम बी बोल रेचा। बोले। वोज नामेर माई आपण चाल रेचा। हाव। कोनी काई? हाव। की भजन, हाव। भजन जर केना गे, हाव। तो मनक्यालार कवडाई जर टेन्शन जर रिदो, हाव। कवडाई मनक्यार मातेलार किरकिर जर रिदी, रिदी। ये भजनेर जागेप जर आतानी जर बेसगे तो लारेर से टेन्शन मिट जाव। सकस हट जाव। आवडा आता समाधान छ। समाधान छ। आवडा जीवन समाधान म्हणून तो ही जागा छ। जागा छ रे। कवडाई टेन्शन बी। हा बरं। कवडाई वरलार बन बन रिय। वा, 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 वा। ये जागे पर जर आन बेसगो। हा। वर पूरो काळ हट जाव। काळ हटच। 1 घंटा 2 घंटा ये जागे पर जर आवगो तो मातो आहे शांत हो जाव। हा। पण क्या टेन्शन? हा, हा, हा। आवडी जागा। हा। आवडी जागा सेवा भाया तमेन हमेन देवो का? हा। मार गोरमाटी कधीतरी एक जागा आतानी बेसीची आहे। हा। मार गोरमाटी एकमेकेर ओळखेर माई रेयची आहे। रेयची आहे। कधीतरी संघटेम रेयची आहे। रेयची आहे। माझा देगो। हा। जेन नंगारा, हा। अंगारा, हा। आणि भंडारा, हा। हे तीन जागे पर याचं तो गोरमाटी छे। हा। तो मार गोरमाटी काही कमी पडेवाळो छे, जगन सेवा भाया जना केताळी चलो गो। वा, वा, वा। पण काही, हा। उज भजनचं करताळ सेवा भाया दी शब्देर माई हाक मारा। हा। आणि कार्यक्रमाची सुरुवात करा, सुरुवात। करे। लाल, लाल, लाल रे, लाल रे। वा। करतानी हमारे भजनेबद्दल सुमित प्रकाश राठोड हमारे भाई साहब ते 1 रुपया और साथोसाथ काशीराम गाजिया राठोड रेवाळो कंचन युवा हमारे बापू साहब ते 11 रुपया और साथोसाथ, हा, दिलीप उत्तम जाधव रेवाळो पांगरपाड और साहब ते 51 रुपया और साथोसाथ प्रेम जंद्रा, हा, प्रेम पवार जंद्रा और साहब ते 21 रुपया। हा, ये बापूरा जमाई और साहब ते 21 रुपया बहुमान मुळे धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरू। वा, वा। कारण वो सेवा भाया हाक मारेच। लाल, लाल, लाल रे। सेवा भाया, आज दिटे तार समाजेर माई फार हाल छ। हाल छ रे। हा, आज दिटे तो भाई भाईरो पटरो कोनती। पटरो कोनी। सासू बोडीर पटरो कोनती। पटरो कोनी। हा, घरे घरे माई पटरो कोनी। पटरो कोनी। पटरो कोनी। एक हा, हा। हा, ये समाजेर माई एकमेकेर पटरो कोनी सेवा भाया। हाव। तार गरज ये समाजेन छ। पडरीच रे आजो। आज गरज तार समाजेन छ। हा। तारे समाजे मारे। तुम्ही धर्म नाडीची, भाया धर्म नाडीची। बोल, बोल, बोल। अरे गोरुरी रे। वेरी फजिती। काई वेरी फजिती रे, वेरी फजिती। बोल, बोल, बोल। काई वेळ गो बोल रे, बोल। मांगीलाल रोडा राठोड, या हमार काका सामती 21 रुपया और साथोसाथ रेनाबाई मांगीलाल राठोड, या हमार याडी सामती 10 रुपया। 10 रुपया। हा। और साथोसाथ, हा, रामराव नेमा राठोड रेवाळो कंचन, ओर सामती 21 रुपया बोंबर मुळे धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात कोनी काई? हा। आज धर्मनीती डुबे लाग बापू। हा, हा। हा, आज खरे मनक्यार फजिती वेरी छ। छेनी रे किंमत छे। किंमत छे चा। वा, वा। आज देखा आपण। हा। आचो करेन गे तो भला वे जारो छ। भला वे जारो छ। भला जो कररो छ नी। वो तो आचो वेरो छ। पण एक बात ध्यानेर माई रखो। हा, रखाना। एक बात ध्यानेर माई लेलो। हा। जतराई बी जर आचो करिया। हा। आज भलाई भला वेद। हा, वेद। पण एक दन ओर आचो वेवाळो छ। वेवाळो छ। आज भला केरी ऊपर सोचरे छा। हा। आज आचो चालरो छ। पण सवार भला वच। धोको वेवाळो छ। धोको वेवाळो छ। हा। आंग जान धोको वेवाळो छ। हा। करतानी आपण 4 दिनेर जिंदगी माई रेवणू कु। हा। 4 दिनेर जिंदगी छी। हा। आज आचे आचे चले गे। आजकाल जर दिटे आपण। हा। करोडपती जर के पिसा माहिती पिसा आपणो आमदार। हा। जर आपण तालुका प्रदीपजी नायक। प्रदीपजी नायक। आज छेनी। आज तमार हमार माहिती चलेगो। हा। आज आपण वगाडो करवो। हा। आपण कधीतरी शान वेती। हा। गोरमाटीर माई भली पदेर माई मत रेद। हा। पण ओर नामेती नारळ वकरे ते। वकरे ते रे। आपणेन 10 साल आपणे राज करतानी चलेगो तालुकार। 15 साल। 15 साल राज चलेगो। हा। आपण आज भी कालर टाईट वेते। हा। आज भी आपण कालर टाईट वेती। आज कालर लूज वेगी आपण। कालर लूज वेगी, आपणे माहिती चलेगो। हा। काय छोड गोरे मारो देवी वाळो। वाळो। भूखा गोरे तारे गुरुजी डाळो। बोल, बोल। वातो नायक जन बड़े वाळो रे, काय छोड गोरे मारो देवी वाळो। काका गोरे तारे गुरुजी डाळो। आसो नेता कना मळे वाळो रे। ए, काय छोड गोरे मारो देवी वाळो। हा। काका गोरे तारे गुरुजी डाळो। का छोडा गोरे मारो देली वाळो। हा। काका गोरे तारे गुरुजी डाळो। आजो नायका रे बना मणी मळे वाळो रे। अब मळच काई? मळेनी। आज लाखेती रुपया जर दिया, आज वर कवडीक न संपत्ती बी होटो। अब एक एक मनक्यान पाच पाच वोट करे तो मळेनी। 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 आज कवडाई जर काय किया वसो मनक्या मळेनी। कारण वो नायकेर केरच। आओ। आ छोडे गोरे मारो देवी वाळो। काका गोरे तारे गुरुजी डाळो। आज जर दिटे, हा। आपण खाली आतेती दयलीन जर चले गे। चले गे। अन आप चालू आमदार छ। हा। डायरेक्ट आपण केर एक वात छ। हा। पण आपण कुणसी जर गोरमाटीर बी जर रिदो। हा। कवडी पदेप जर रिदो। हा। ओर घरेर माई आय देनी। हा। आचे मनके आपण साधारण मनके आय देनी। आता आपण जामग्या गे कोणती रे आजा लोगो? गे कोणती? गे कोणती? वो बार आंगणे पर या खुर्ची बेसन मुद्दाम गे कोणती, चमकेर छेनी, वोट दिने जा आपण। पण हमारो नायकेर चुले लोग जातानी आय। चुले लोग हम पोहा खाते चावर। केनी मना वेती कोनी। वेती कोनी रे। केनी मत को कोनी। को कोनी। केनी कहा जारे छो को कोनी। को कोनी। केनी आगाऊ शब्द बोलो कोनी। कोनी, कोनी। आज वो नायक तमार हमार माईती चलेगो। छेनी, छेनी। और आज बोलारी दुर्योधन। जना प्रचारेर माई मामा। हाव। आपण जाग आयो। आयो। नायक साहेब बेसगो। बेसगो। नायक साहेबेन आपण से पब्लिक आप तम भी मतकेज लोक वेते। वेते, वेते। हा, जना प्रचारेर माई। वेते। नायक साहेब हमार पांगरपाडेर माई आताणी एक वचन दिनो तो हमेन। वचन दिनो तो रे। ई कालेर वचन तो दिनोज। हा। और आंगेर वचन रेती और। हा। जना हा जना पेलो बारी माई तमेन सेनज मालम छ, हमार, हा, पांगरपाड रोडे तीन वणा गिटी पाळेगे कोरी का। पाळेगे ते, पाळेगे ते। तीन वणा गिटी पाळेगे, वो गिटी परेन कार लेलेताणी आयो माटी। आयो तो। अन गामेर माई आताणी जेदन निवडन आव जाय केलागो। हा। वदन तमेन डांबर करन देऊ करन को। हा, को तो। अन भगवानेर आशीर्वाद। हा। सेवा भायार आशीर्वाद। हा। नायक साहेब निवडन आवगो न हमार गामेन रोड वेगी। रोड करन देनाको। देनाको। अन कालेर वात तात वात वेती। तात वात वेती रे काल। हम ऊज वात के बापू। हाव। साहेब मको तम हातेती कंचलीती पांगरपाडेन रोड करन दिने। दिने। तसे हमेन पांगरपाडेती आमगाम। आमगाम रोड करन दो। काई हरकत छे एकला, म जर निवडन आव जाय। फांसी खजाई के तो फांसी। तो न जर करन रोड करन दिनो लागो। को? बरोबर छे। हमार माईती आज मुंडोज बताळो कोनी। छेनी। आज टाळो खावो तमार हमार माईती। हा। नायक आपणेन दुबार मळेवाळो छे। मळेवाळो छेनी। हा, मनोज तानाजी राठोड रेवाळो कंचनी हमार भाई साहेबती 21 रुपया। हा, ये भजने पर 21 रुपया और साथ साथ तू लातो जो मस्त। करा ना? हा। अब काई जर के अब आपणेन रोडी मळेनी। मळेनी। 5 साल तो गच्चभर आखी मिशन गोदडीम सोवणा लागे। 5 साल कोनी वेगो। हा, 5 साल आपणेन काई देवाळ छे? हा। अरे आपणे पदी पर्या नाही रिदो। हा। खाली वर नामे पर्या आपण कती जर के। हा। एक फोन जर लगाय दिनो, कवडाई कामे रिदो माटी तो टाळो खातो तो कोनी। हा, हा। पण वसो दाता म्हणू अभी समाजेन मुश्किल। मळेन रे। हा, असे आचे पिसा पिसा वाळा चले जा रे छे। तमार हमार काई दशा छे? काई गरज छे? तमार हमार काई विचार छे? छे, छे। जसो पाणी माई बुडबुड्या छेनी। हा। जसो पाणी माई बुडबुडा छे, हा, वसो ई जीव छे। जीव छे। बुडबुडा आते ती, आत जर उठो पाणी माईती, हा, जावत लगू जावचू। जतो हवा भरा जावच नी, हा, फूट जावच। फूट जावच। जसो तमार हमार जीवन छे। हा। जसो तमार हमार जीवन छे, एक दन कनाक कत फूट जावच, भरोसो भरोसो छेनी। कोनी काई? तू छोडी आयो तारो गाव जीवन। आओ। चार दाडेरो मुकाम रे। बोल, बोल, बोल। तू छोडी आयो तारो गाव जीवन। चार दाडेरो मुकाम रे। तू छोडी आयो तारो गाव जीवन, चार दाडेरो मुकाम रे। तू छोडी आयो तारो गाव जीवन, चार दाडेरो मुकाम रे। तू छोडी आयो तारो गाव। छोड्या आपण गाम। हा। आपण ई मूळ गाम ई छे चा। छे, छे। आपण केरे छा हम कंचलीर छा, छे, छे। हम पांगरपाडेर छा, हम शिवलीर छा। छे, पण आपण आतेर छे। छे, छे। आपण गाम वतच ओटो सांगू लागच। हा। पामण आयचा पामण। पामण चार दने सारू। चार दने सारू पामण आयचा। हा। जसो आपण घरेमा एखादी पामण आवा जावच। हा, हा। पण पामणे दाखल आयचा आणि पामणे दाखल रेवणू लागच। रेवणो लागच। हा। पामणे रेवणू कुछ पामणो आचो रिदो। हा। मिठो बोलो। हा। मस्त रेगो तो वर लोक फाटार वाट लगाय ना। वाट लगा, नंबर लगा। हा। आणि ऊच पामणो जर आयो न संड खाले ताणे जर गोदडी भिंजोडगो। तो ओर नंबर लेनी। तो ओर नंबर कोई लेनी। लेनी, लेनी। कोनी काई? हा। तू ई चार दने जीवन छ, हा। ते भाई आचो रेताणी चले जावा, बस वत्राच करेल छ। हा। करा ना? तू छोडी आयो तारो गाम, तू छोडी आयो तारो गाम। बार बार मळे कोनी संधी। मळेनी। ये भाई बार बार संधी मळेवाळ छे। मळेवाळ छे रे। एक पण आयचा होटो आया कन येर भरोसो छे। छेनी, छेनी। अभी हमार बापू चलेगो। हाँ। अब बापू चलेगो। हाँ। चलेगो जेन 12 दन वेगे तमेन हमेन मूर्ति दिखाई कोनी। दिखाई कोनी। अब ये ते आंग भी दिखायवाळ छे। छे, छे। आपण समाजेर माई जर दिटे मामा। हाँ। एक प्रथा भारी खास छे। हाँ। का घरेर माई, केरी घरेर माई हायनु जर दुःख वेगो, मनक्या जर मरगो। मरगो। तो आपण 12 महिना लगो दुःखेर माई सामिल वाचा। 12 महिना लगो। हाँ। आज जर बापू मरगो। मरगो। तो आंगेर 12 महिना लगो दुःखेर माई सामिल वाचा। हाँ। आपणे समाजेर माई। समाजेम छ। और आपण तीन दाड़े बाद दाड़ो कराचा। हाँ। 12 दनेर बाद तेरवी कराचा। हाँ। आणि तेरवी करेर बाद मा पछ मिना, दी मिना लगो पई पामण आऊच करच, खबर लेऊच करच। लेऊच करच, जाऊच करच। और बाद मा 12 मिनार बाद मा सण जर आयो जेन आपण पोळा, होळी, आपण ओर घरे माई सारी गाम जाताणी ओर घरे माई जाताणी दुःखे माई सामिल वाचा। सामिल वाचा। ये आपणे समाजेर माई समाजेम छे। छे, छे। अब दुसरे समाजेम दिटो आज मनक्या मरगो। मरगो। दी तीन दिनेर बाद काई करच न करच भूल जावचो। मट्टी पडती पण घर आयनी। घर आयनी। घर आयनी। आपण समाजे आवडा रीत रिवाज कती छे। हा। कारण ई चार दिनेर जिंदगी छ। हा। ई नटकरन संधी मळी छ। हा। आचो जीवडा छे ना आचो वगाला। हा। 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 जसो आपण पलाटी खेतेर माई लगावाचा। हा। तर पलाटीन आचो मेहनत जर किदे, हा, तो बुंडा लागच, पाती लागच, ओपऱ्या आपणेन आचो आवरेज दच। हा। जतलगो आपणेन वो पलाटी पर बुंडा रच। हा। जतलगो पाती रच। हा। मतलब आपणेन चव लागच ओन। और प्रेम रच। वतलगो आपणेन फवारणी कराव, ओन खत घालाव, ओन आचो सोई कराव वाटच। हा, हा। और उपरे जर बुंडा सरगे। सरगे। पछ ओ पलाटीन आपण हातेती जर न उकडी तो चिमटा लगान उकडन फेक दाचा। फेक दाचा। हा। अब जसो ना भिया चा, दत्ता भिया। हा। अब दत्ता भिया काय नानक्यापणे में तो मस्त अब देवा छोरा सरकी भिया आगू। हा। मस्त काळो भूर टाम टिम, हानु काळो, काळो भूर। अब जात्रा काळो जो। हा, जरा जादा भी, हा। वसत अब हायनो नानक्याच मोठा, अभी हायनो ये असे ते बापू भी पाडो ये गोदे। हा, हा। अब गप को चुम लीदी। जांभूर वाला। याडी वोई भी पाळी दी। गपड़ को चुम लीदी। अब ये जत्रा भी यार बात करू। नानक्या येतो ना, आप कोणी भी? हा। हा। नानक्या येतो ना, झोळी सूत्र ना, कोई गपड़ गपड़ चुम लीदे ओन। चुम लीदे। आप वो जना लाड येतो भाई, नानक्यापणे मा। हा। और बाद मा जवानी भाई कोई न कोई चुमे जुई आप। चुमे जुई। हा नी? हा। अब सही बात क्या कही? हा। मार साहब काय दिख रहो? अभी चुमरे छे पोती पर। पोती पर चुमरे कोनी के? चुमरे छे। हा, चुमरे। चुमत लो, चुमत। हा। अब तार गाल भी छेनी मस्त बुगास बुगास। हा। आपण पोती पर गप गप चाप रही है। हा। अब वो जाड़ा माई, जावड़ा माई चले जाए, पछ कोई पूछेनी। कोई पूछेनी। पछ कोई खादो काई, पीदो काई, कोई चुमेनी, कोई बोलेनी। बोलेनी। का केरो जतलगो ये जीवे माई लाड छ। हा। जतलगो ये जीवे काम करेच, हात घालच, मतलब करावच, परावच, पूछच। हा। एक बार जर लाड खतम वेगो, हा, कोई पूछे नी। पूछे नी। तो ई जिंदगी छ, येर माई जतलकू आपणे लाड छ, तो, हा, मिठो बोला। हा। ई बार बार संधी मळे नी। मळे नी। हा, तम भी सासू बड़ी आची रोया। हा। तमेन मालूम। पिसाल। कोण छो? कोण दिनो? हा, प्रेम गन्नाजी जाधव रेवाळो रेवनायक तांडा, हमार मामा थामती 21 रुपया मुबारक, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। तू छोड़ी आयो। तू छोड़ी आयो। मत कर दिल मनमानी। असं वेळ याव कळ कोणी। गोरे सारू कराया चोखा। भजनेबद्दल। हा, उत्तमरावजी राठोड वा हमारा बापू सामती 11 रुपया बहुमान मोल, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। आताच बंद कर मेलो छी। हा। हॅलो। कारण मत कर रे मनमानी, असो जन्म पुन्हा मळ कोणी। कोणी काई? हा। जमे जिंदगी मनमानी करेल छे चा। वा, वा। मोळ करतानी काई करला कतो जमेनी। बने नी, बने। हा, येन घणो आचो रखाव लागच। हा। येन एक घर छ, जसो आपणो घर छ नी, हा, घरेन जर लिपण लापण आयनु आचो रखाडे, हा, तो कोई चार पामणा आयवाळ आचेच बाकच। अच्छा। अरे आंगणो देखतानी घर ओळखले रे। ओळखले रे। तुझी जीव छ, हा, येर माई भी कु रेवणू। हा। आपण ये जीवेन खायर काई छ, हा, रखाडेर कु छ। वा, वा। ते आपण विचार करू लागच। हा। कोणी काई? अब एमा आपण आगाऊ आगाऊ जर काई घालू किरे, हा, काई काई पिढी, तोटा, पुडी, दारू, पारू, वसो घालू किरे। हा। आगाऊ बी वेजावच। वेजावच। हा, पण आहे ना, आगाऊ पागाऊ बी काई घालेर जमेनी। बनेनी, बनेनी। हा, अन दारूवाळे तो काई केर बी जमेनी। जमेनी, जमेनी। दारूवाळे अजिबात म तो काई कूच नी। केस नी। केर बी छे। अन हमार टांडेर वात, नानची वात केरू तमेन एवढी सांभळत। हा। बीडी ओडी ते। हा, दारूवाळे। बीडी देवाळो छ। हा, तर। तू टाइम देवाळो चमक रोज। कोणी, कोणी, कोणी? मुंड्या गार ना केरो। हा। कारण पण दारूवाळे रे, अब हमार टांडेर वात कू तमेन, केनी को मत। हा। के जाऊ जात्रा मनक्या। हा। हा। अब पियेवाळा मनक्या काई करच? पिल्लो थोडा बहुत। हा। दाडी सांज केतीन केती पण लढाई चाव। चाव, चाव। टांडे माई जर लढाई न मळी, हा, अरे बायती तरी लढाई मारच। मारच, मारच। माटी दितवारेर दाड, दितवारेर दाड, हा, दितवारेर दाड हाटेन चलो गो। चलो गो। हाटेन गो, 500 रुपया लेगो। लेगो। 500 रुपया माहिती मामा। हाव। 200 रुपया हाट किदो, 300 रुपया पिल्लो। पिल्लो। 200 रुपया हाट कर लिदो। 300 पिल्लो। 300 पिल्लो। वा, वा। और हाट काई नूण मरचा, हा, नूण मरचा, सक्कर, पत्ती वसोर काई। हा। हाट काई। कुकडी पाव किलो बोटी लेल दो। हा। ती खरिया लेल दो। हा। अन घाल ले झोरिया माई। डिग्या अगर। डिग्या अगर। हा। 300 रुपया संड पिल दो। हा। 100 रुपया खर्चा खिसेम घाल मेलो। वा, वा। बाईकन तेरा पण माटी टांडेम निकळो। निकळो गो। अब टांडेम जायर बा येन लगे लढाई ढूंढेरो। ढूंढेरो। टांडेम फरेर बाद मा येती लढाई लच कुण? कुण लच? आगेन गो राम तारसरीक नायक बळो। हा। राम राम नायक, राम राम केनो। हा। ए तारसरीक नायक तो खिसेर माई भरेस कलाव। भरेस, भरेस। पण अब नायक येती लढाई लच काय केन टाळो खावो। हा। अंग गो कोई लढाई लेसर छे घर ठीक आहे। हा। पण बाईन मालम र। हाव। मार माटी लढाई करच घरात आणि किती। वा, वा, वा। अब घरात लढाई करच केन बाई चरको नगाण अलग रांधी। रांधी। फिको नगाण अलग रांधी। अलग रांधी। कळजो तो वरू अलग धुन अलग रांधी, मीडियम अलग रांधी। अलग रांध नाकी। हा। ई बाटी काय ला बाटी कलाव। हा। बाई बाटी बाटती नी बेसगो। हा। जसो चरको नगाणे खादो। हा। वसो बटगा लेन उठो। उठो। बस का रांधी कलाव। चरको का रांधी। बाई सोळी देना की फिक कर मेली। फिक करना में। अब फिक भी देना की कलाव, अब करनो काई, कळजो भुंजी कोनी काई कलाव। हा। बाई कळजो ही देना की। देना की। अब लढाई मारन मूड छे जा। हा। जसो देर ना 2 वर्षालेर छोरा। हा। येर पुटे लारती हांग दिनो। हांग दिनो। अब हांग दिनो बाईन वाटो लढाई तो अब एवढी काई निमत मळरी कोनती कला, छोरा हांगरो जेन देख लिदो तो लढाई करच। हा। ई बाई उठी। हा। छोरान बगल वटा नाकीन ओल्डा वटा ताणी गुये ढाक दिनी। ढाक दिनी। अभी माटी दिटो, हांगोज कोनी, दिटो कोनी। हा। पण ओल्डा ढाकीज कोनी देख लिदो। देख लिदो। अब ई रेताणी केला ओल्डा काई न काई। काई न काई आचो जनस ढाक दिनी कला मार खायेरो। जना बाईन केला हो। हाव। से तूच को केलागो। म ओल्डा खाऊं छु। ना बाईन की। हा। पण चाव जको करन तू छु केलागो। पण ओल्डा आटेर मत खायस। ओल्डा आटेर मत खायस केलागो। वा, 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 वा। ना पी मेलो जको माटी लढाईर मूड। माने। लढाई करच के बाई रेताणी काई कीदी, काई करू कर रंडवा के शेजार कर निकळगी। चलेगी, चलेगी। अभी थाळी पाळी ये गोटी सरका नाकोन फरो होटो। फरो ओल्डा सामू। ओल्डा सामू फरो। हा। जसो ओल्डार माई हात घालो, एका मिटून पकडो जो हात घालो हेटे। हा। अब हेटे जसो मिटून पकडो जसो हात घालो। हा। अब हेटेती हात घालो तो परती सारी सोनेर बदली आयो। पटको लियारो नरमोगार। काई पावभाजी रांद मेली छी कला। हा, आचो, आचो, तार सारू गोक मेली। खरं ना? हा। पियेवाळेती बी वसो वेजारो। वेजारो। कोनी काई? हा। खरं ना? हा। तू छोडी आयो तारो। तू छोडी आयो तारो। कतारे हमार भजने बदल शीतलबाई दिलीप जाधव, जाधव। ये हमार बापूर बेटी वरती 21 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रम सुरुवात कोनी काई? हा। ई चार दने जिंदगी छ, हा। बार बार मळ कोनी मामा। मळे। कोनी काई? हा। वर सारू सेती आचो रेवणो लागच, हा। सेती मीठो बोलणो लागच, केरी वटान जर बोल दिने, हा। तो केरी दुःख लाग जावच। लाग जावच। हा, केरी मन न दुखाय चाय। हा। मनक्यार जन्म मळोच केरी दुखाय सारू कोनी। फेर ना करू, उच। उच फेर ना करू। उच, उच फेर। आपण नांदेड से वगैरे हानी बुक कर लेते। हार गे, हार गे हो। हार गे हो। हार गे थंडी मा। आवाज कर। हेलो। हा। खतम खादारो, महाराज सांग करतो छु। हेलो। हा। हा, हा, प्रकाश जी। हा, हेलो रे, ओके। हा, अरे राम। करा ना। हाव। सेती मीठो रेताणी चले जावा। चले जावा। से पर प्रेम करा। प्रेम करा। याडी बापे प्रेम करा। हा। बहुजने प्रेम करा। हा। जसो सेवा भाया नाम करगो तो नी। हा। तसो नाम करन जावा। हा। वच काई वसो नाम? वेईनी। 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 पण होता होत जत्रा आपणेती वच। करणे लागच। जत्रा करे कोशिश करा। हा। सेवा भाया काई देव वेतो कोनी। वेतो कोनी। सेवा भाया देव वेतो कोनी, पण देवेती बी आचो काम काम करगो। हा। सेवा भाया काई माथे पर हानु गामेर पाळेर फरो काई? फरो कोनी। कोदरे माथे पाळेर फरो काई? कोनी, कोनी। कोनी। हा। आणि याडी बापेती मीठोच बोलो। बोलो। याडी बापेर सेवा किदो। किदो। गावडी छोडा खुटा परती जंगलेर माई चले जाओ। चलो गो। गौदरेर सेवा किदो। किदो। गावडी छोडा परभाती 8 वाजता तो सांजेर लाव 8 वाजता। हा। आणि आबेर आमार गवाळ्या छे परभाती 11 छोडे। सांजेर 6, 5:30 घंटी। 12 छोडे जाती, हा? हा। पछ कतीतरी तो हमार जागेर बात करू। हा, वो हमार जागेर। कोनी काई, कतीतरी मनक्या आपण आचो काम जर किदो तो आचो नाम वच। हा। सेवा भाया सरीक आपण काम करानी। करानी। करमेला अतरा जर किदो तो वती बी ज्यादा नाम जाव। पण आपण वसो करानी। करानी। सेवा भाया काई किदो, याडी बापेर सेवा किदो। किदो। कोनी काई? हा। याडी बाप जर केते। हा। याडी बाप जर केते आज बापू चलेगो। हा। बाप चलेगो तो लारे बेटी बेटा आधार टूट जाव। हा बा। हा, जसो भगवान कचा आपण। हा। याडी बाप सरीको भगवान जगेर माई छे चा। छे, छे। कती धुंडो तम। मळे नी। जाओ, तीरथ जाओ, पोरा जाओ, हा। कती धाम परो। याडी बाप शिवाय देव मळे नी। मळे नी। बनी गए। तू तो कमानी से बगैर गाडी मारो भिया रे। ये मारा कोनी बाप याडी रे। तू तो कमानी से बगैर गाडी मारो भिया रे। मारा कोनी बाप हमार भजनाबद्दल मांगीलाल बुच्चा राठोड रेवाळो, रेवाळे तांडा वरती 11 रुपया। कोनी काई? वा, वा। तो कमाली से बंगलार गाडी मारो भिया रे, मारा कोनी बाप याडी रे। कतराई आपण लाखेनी धन संपत्ती बंगला बांधल्या, माडी बांधल्या। हा। पण याडी बापे सरी संपत्ती चीजच मळेनी रे वो। याडी बापी दुबार मळे। मळे वाचनी। कोनी काई? स्वामी तिन्ही जगाचा. हा, आई बापाविण भिकारी. वा, वा। हा, तीन तारेरो भगवान भी. हा। याडी बापे बिना भिकारी। भिकारी छ। हा, तमार हमार काई काई दिशा छे। हा। तू तो कमाली। तमेन जर दोईन। हा। तमेनच पूछू। हा। तमेन दोईन जर कधी शंकरपटान झल्ले भिया। झल्ले रे। येदो। हा। बाबा काय वय सगळ्या शंकरपट काढे। मनक्याची मोठं वाट काय? मनक्याची टोळची तू। तानाजी धावजी राठोड। सगळा मगळा। या कंचनी हमार बापू साहेब ती। हा, सरपंच। आवाज आहे तू। हा, वर्षात 51 रुपया। शेष केला आवाज आहे एकंदरी। हा। बदला देखलो तो। मत, मत, लारे, मत, फोटो। हा, व्यवस्थित झाला। करा ना। काय बोलायची? हा, हम आतेले में बोले, हमारा टाइम है, महाराज बोले।